तमाम भारतीय बंजारा भाईन मारो जय सेवालाल। अब एक ट्रेंडिंगेम वीडियो चालरो छ। पोरियागडेर जे संत महंत लोक छ, एक वीडियो बनाय छ किंवा जगद्गुरु क्रांतिकारी सेवालाल महाराजेरो पुतळा न बेटी चाये। पुन्हा आता गोर सेना वडीती क्रांतिकारी शूरवीर सेवा भायारो पुतळा बसारेम आरो छ। अब तम को पुतळा बटाणू आचो छ की बला छ? बला जर विय तो सेती मोटो पुतळा, पहिलो पुतळा ई पोरियागड ये ठिकाणे पर बसारेम आय छ। अब बाबूसिंग महाराज पोरियागड येरो वीडियोम केणू छ, संत सेवालाल महाराजेर पुतळा न बटाडेम आई चाये। कारण भारतेर गोरमाटीर मातो टेकेर जागा ई पोरियागड छ। सेवा भायार समाधी स्थळ। अब समाधी स्थळ दुसरी जागे कती हलाते आहे काई? गोरमाटीर से लोक मातो टेकेन तो पोरियागडच जायवाळ छ। काय पोरियागड बदला नाके काई? जर क्रांतिकारी सेवा भायार पुतळा न बटाडेम आयेन चाये, जर ऊ क्रांतिकारी न विय, तो पोरियागडेर जे पुतळा छ क्रांतिकारी जगद्गुरु सेवालाल महाराजेरो, वो पुतळा डावे हातेम तलवार छ। जर ऊ क्रांतिकारी न रेतो, तो ओरे हातेम तलवार कोनी रेती। अन तलवारेवाळो व्यक्ती कराईच मंदिरेम बटाडी, चौकेम रच, शूरवीर योद्धा छ ऊ। अब से गावण्या भजन्या से जुने लोक पुरातन काळेती केते आरे छ। सुरा खंडेम भमियारी मुंडी तोडो कच। तो काई भाटाती तोडो का लकडीती तोडो? येनुन पुतळा बटाडेती काहीच लेणो देणो छेनी। येनुन फक्त मानेर गरज। येनुन तम जत कती बलालो। येनुन पुतळा कोनी काही चालच बच। जत येनुन न बलाय, वत येनुन काहीच चालेनी। एक वात ध्यानेम रकाडो। जते ताणी गोर सेनारो राष्ट्रीय अध्यक्ष संदेश भिया चव्हाण छ, वते ताणी गोर सेना कार्यकर्ता छ, वो करज लार हाटेवाळ कोनी। ए वात ध्यानेम रकाडो। तमाम भारतेर से गोरमाटीर मारो एकच केणो छ। आयवाळ फेब्रुवारी 10 तारीखेन पुना ये शहरे माई क्रांतिकारी सेवा भायार पुतळा बसारेम आरो छ। तरी ज्यादा ती ज्यादा लोक हजर रेणू। कहा वेळ जर चलेगी तर लारती फक्त पस्तावा छ। एरे सारू ज्यादा ती ज्यादा लोक पुना आता आणू, क्रांतिकारी सेवा भायारो पुतळा बटाडे सारू सेवेन हजर रेणू। येनुन पुतळा बटाडेती त्रास छ। गोरमाटीर छोरियो पर बलात्कार करनाकच, जना एकच आवच। जना का हरदाय येनुन व्हिडिओ काढेरो? का दकाय येनुन मोर्चा काढेरो? गोरमाटी पर अन्याय अत्याचार व्हे, तो सेरे आंग गोर शिकवाडी गोर सेना रच। गोरमाटीर से जांगड दलाल फक्त लाळ चाटे करता एर ओर लार रुंगळच। की सेती मोटो पुतळा, पहिलो पुतळा, ई पोऱ्यागडेम बेटोच। जना तमार काई अक्की फुटगी ती काई? ओज वेळेस ओन विरोध करेर।